जल्लाद, अरे ही छा क्यों तो तू पंजा पलीत हाथ इंसानी खून सा रंगिया लानत है तोते पोड़ा पंजी कपड़न में रहो नत्त छा कंदे मारे छड़ी दे ना मुखे हाँ मारे छड़ तो जड़े पुट का तो भलो आहे मां मरी वञा ऐं सुकून सा कब्र में वञी सुमा छा कया बुढ़ा छा कया खून जी होली खेडण जी आदत थी वई अथम कसम उस्ताद शैतान जो जैसी ताई डी हमें डा खून न कया ऐसी ताई सकून ही न इंदो जो तो मुझी खोपड़ी शैतान जी झोपड़ी है शैतान जी मुखा केड़ो डो थियो आहे एक पासे ही पापी पुट बे पासे जवान धी जो पार ए मुझा मालिक मुते राम कर मुझा मौला मुते राम कर मजबूरन जे मारेल इंसान जे नसीबन में सिर्फ गोड़ा ही गोड़ा हुंदा है उन्हनि जे लाइ त मुर्क जो हिक मोती भी तमाम घणो मुहांगो हुंदो आहे पुट उन्हनि खे त सिर्फ रत जा गोड़ा ही गाड़ना पवंदा आहिनि सिर्फ रत जा गोड़ा ही गाड़ना पवंदा आहिनि वालेकुम सलाम आज रुखो रुखो थी गालाएं मां हेडो सफर करे हथ पोतो आया न वेहण ले चई थी न चाहे पुछे थी मुखे इंदो दिसी जको मोह मुखड़ी जिया मुर्की पवंदो वो मोह मुखे दिसी छो कुमाईजी वयो आहे रेशम मां चवाई थी मुझे मगज न खाओ मां तो का नाराज आया नाराज आई मिठा मिठा केड़ी गाल ते नाराज आई पूरो महीनो कराची गुजारी कदे को टेलीफोन कयो ही तो मुझे तो को सिवा केड़ो हाल हुंदो रेशम तुझी सिक्त मुझे सीने में मेहरान जे मौज या छलकंदी है सच पूछे मां दुनिया जे कहीं कुंड कुंड छूंदुसि तुझे प्यार जो कंडो मुझे न कलम में हमेशा छुभंदो रहंदो जाना थी सुनाना थी तू
जनाब अब आए चाय सपा रोड अरे बात देखूं वदा शौक है मैं कराची वेसा जे चंद्रा कराची गयो ना तेरी भी हालत ही होसी नंढे बालन रोशा होसी रोशा